का बनात हस? शिवलिंग बनात हूँ। हैं? शिवलिंग बनात हूँ। आज का है? आज पार्थिव शिवलिंग के पूजा है भाई, प्रदीप मिश्रा जी कराही। तो संगवारी हो देख सकते हो, ये ह बनात हे शिवलिंग। और मैं अभी आए हूँ काम से छुट्टी लेके, तो लेट हो गए ना, मैं यहाँ नहीं कर सके काबर कि टाइम हो गए बोल के। वीडियो ला? पत्ता रखे हैं नीचे में, बेल पत्ता। बेल पत्ता? नीचे में बेल पत्ता है, ओकर ऊपर में शिवलिंग है। तो एमा का का मिला हो? कामा? एमा। का मिला है? एमा तिली मिला हो, घी मिला हो। मट्टी में? हाँ, गंगा जल मिला हो। हाँ। अउ का बोलथे, रेती मिला हो। खाए के नो है ना बेटा? नहीं जा बेटा, नहीं जा बाबू, मम्मी काम करत ना, भगवान बनात हे। तो संगवारी हो, आप मन कौन कौन मानत, मतलब करत हो आज पूजा, 2 तारीख, 2 अगस्त। 2 अगस्त के पार्थिव शिवलिंग। शिवलिंग के कौन